बस, बस। हाँ, ठीक। प्यारे भाइयों, साधू संत महात्मा के दिने, भजन पूजन कशासाठी? माणसात माणुसकी येण्यासाठी। पण आपणेर माई माणुसकी छ या छेई? ऊ देखेर छ। ऊ देखेर छ। हाव। अब कोई गणेन का को प्रार्थना किदे। हा। कोई भगवान वेगळे वेगळेन किदे। किदे, किदे। पण ओम सोमेन हमारो का को, हा, धनु महाराज ओम नमो का को प्रार्थना किदो। किदो, किदो। पण ओम छच काई? वो मालम करलं। ई मालम रेवणू लागिये। हाव। क ओमेरो, जेव्हा नव्हते पवन पाणी, तेव्हा नव्हते निरंजनी। हा। जेव्हा नव्हते धुंधकार, तेव्हा नव्हते शून्यकार। हा। शून्य बी छेनी, आकार बी छेनी, छेनी। ओम छेनी, सोम छेनी। हा। पछ छ कत ऊ? हाव। ओन सारू सारी रात का को धनु महाराज, हमारो सागर महाराज अच्छे तरीकाती धुंडेवाळ छ। हा। आणि उंदूर सोबत बी का को वेळे माई मन 10 मिनिट केच, हा। 7 मिनिटेर माई का को मन उरकाल्या। उरकालू छू। हा। क बापूर आज का को 13वा दन छ। छ, 12वा। 12वा दन छ, सवार 13वा दन छ। हा। हमार बापू आज का को जेन आत्मा देहे माईती का को लिकळगो। हा। कुडी माईती कुडी छोडगो न आत्मा लिकळगो। हा। पछी आत्मा गो छ कत? कत धुंडे। सारी रात हमार धनु महाराज धुंडेवाळो छ। हा। आणि कत कत जायवाळो छ। भारी भागेती जलम मळो रे मनक्या, जलम पुन्हा मळेनी र। भारी भागेती जलम मळो रे मनक्या, पुन्हा जलम मळेनी र। ए भारी भागेती जलम मळो रे मनक्या, पुन्हा जलम मळेनी र। भारी भागेती जलम मळो रे मनक्या, पुन्हा जलम मळेनी र। ए कोई केरे ओम र सोम। हा, हा, हा। नीती धर्मेरो करलो ज काम। बोल, बोल, बोल। भारी भागेती जलम मळो रे मनक्या, पुन्हा जलम मळेनी र। भारी भागेती जलम मळो रे मनक्या, पुन्हा जलम मळेनी र। आओ, ई जलम मळो छ। जेन अंडस खान, जारस खान, उजबीस खान, आजी पाच खान छ। हाव। पाच खानेर माई निर्मिती आयेच कोई जीव आत्मा। हा। एरे सारू ध्यान लगाला धनु महाराज। लगा, लगा। हमारो सागर महाराज। लगा। जीव आत्मा जायवाळो आयेच कतेती। हा। आणि जायवाळो कत छ। आणि एरो ठिकाण कत छ जको तमेन सारी रात धुंडेन लगायवाळो छू। धुंडेन। लगाए रो। भारी वेलाती जलम मळो रे मनक्या, पुन्हा जलम मळेनी र। भारी भागेती जलम मळो रे मनक्या, पुन्हा जलम मळेनी र। आओ, जेन का को आकार, उकार, अर्धमातृका, शून्यकार आणि गोलाकार कछ। आणि ये चार पाच जो वस्तु छ, आकारेन कुकाई हुओ, निराकारेन कुकाई आयो, निर्गुणे माय आणि सगुणेर माई कुकाई आयो, ध्यान लगान का को भजन सांभळो। आणि का को हमार धनु महाराजेन आध्यात्मिक खूप कळच। हाव। पोथी पुराण फगलंडू, 12 भोकात एकच दांडू कछ। हाव। चीज काई छ तमेन अनुभव रेवण लागच। हाव। हमार डोकरा छ। जलम मळो रे मनक्या, पुन्हा जलम मळेनी र। भारी भागेती जलम मळो रे मनक्या, पुन्हा जलम मळेनी र। आओ, जेन जलम मळगो छ, जेन का को कुडी आणि आत्मा कछ। हाव। आणि कुडी माई आत्मा जायवाळो छ। हा। आणि आत्मा कुणसे कुणसे दन आयेच। हा। आणि सूक्ष्म जंतु कना तयार वछ। ई तसे एक ध्यान लगाओ, ध्यान। लगाए। ज्ञान कळेनी, कळेनी रे, अनुभवे बिना तो न मळेनी रे। ज्ञान कळेनी, कळेनी, कळेनी रे, अनुभवे बिना तो न मळेनी रे। ए कुणसो सुने जलमेन आयो। आहा। कुण छे सुनेमा समाज गायो। वा, वा। ई वात कळेनी रे। ए पोन जलम मळेनी रे। वेडो ज्ञान कळेनी रे। कळेनी रे। आओ। ज्ञान करणू लागच, कुणसो शून्य माईती आयच। हा। आणि हमारो नायक बापू छ जको कुणसे शून्यती जायवाळो छ। हा, हा। एर सारू काको सागर महाराज जसे एक ध्यान देताणी काको भजन कर। हा। आणि जना साधू संत के काय? क जेर जीव आत्मा आयच। हा। आणि केमाई जायवाळो छ। हा। आणि केरे माईती काको उगम वेवाळो छ। हा। आणि मुळांग केमाई जायवाळो छ। केमाई? जायवाळो। राठोड संजू, हमारो भाऊजी भंडरू ओर सामती 21 रुपया देणगी आयच, ओर देणगी अभिनंदन करताणी भजनेन सुरुवात। सद्गुरुनाथ महाराज की जय। हाँ, हमारे बापूर डोकरार नानक्या छोरा प्रेम जाधव ओर सामती 21 रुपया देणगी आयच, धन्यवाद ओर अभिनंदन करताणी सुरुवात। सद्गुरुनाथ महाराज की जय। वेंडो कळेनी, कळेनी रे। वेंडो कळेनी, कळेनी रे। ए वेंडो कळेनी, कळेनी रे। कळेनी, कळेनी रे, कळेनी रे। आओ, ये वाते कळलं धनु महाराज, हमेन गुरु मानो छो तम। पण संत, साधू संत हनु कच। हा। एक दन काको चेला विचार कीदो। काय? आणि के लागो गुरु माऊलीर कन जावणो। हा। जत्रा बी धनुर्विद्या छ। हा। हमारे बापुरो डोकरार वचेट छोरा लखमा जाधव ओर सामती काको 51 रुपया देणगी आयच, ओर देणगी अभिनंदन करताणी भजनेन सुरुवात। सद्गुरुनाथ महाराज की जय। ये डोकरारो पोतू गोपाल ओर सामती 21 रुपया देणगी आयच, ओर अभिनंदन करताणी भजनेन सुरुवात। आणि गुरु महाराज के लागो, म तारकंती ज्ञान शिकू छु। हा। सागर रेन के लागो क। हा। अनिल महाराज, हा। तोन तालुकाती, जिल्हाती, नांदेडेती काको सारी 26 जिल्हा छ, हा। महाराष्ट्रेर माई, हा। तोन राष्ट्रीय अध्यक्षेर पुरस्कार मळो छ वेंडो के लागो। हा। आणि तारकन ज्ञान शिकाचा हम। हा। ज्ञान शिकेची। हा। ठीक छ बापू, शिक, तोन काही लागे जको दुचू। The, the. पूर्ते प्रत्येक वातेरो काको 40 शास्त्र, चार वेद, 18 पुराण, हा। आणि से काको शिकगो। शिकगो। आणि परफेक्ट पेलवान वेताणी काको पुस्ती जागो जाग देशे देशेर माई बातू पडे लागो। हा। सेती बातू पडन हारगो। शिष्य। आणि शिष्य केनी मानेन तयार छेनी। हा। महाराज के लागो, म तारकन ज्ञान शिकोचू। हा। तारकन से काको के लागो पेचे शिकोचू। शिको। पण के लागो मन सारी जगेर माई म सेन पटक नाकूचू। आब तार। पण के लागो अब तार नंबर छ आणि ताती कुस्ती रमूचू। ताती। रमूचू। जना गुरु महाराज रेताणी के लागो। काय? वेंडो के लागो, म डोकरा मनक्या वेगो। हा। मन 52 वर्ष वेगे। हा। आणि के लागो माती काही बातू पडेची। हा। कोनी कोनी महाराज के लागो, सागर के लागो, काही बी करूचू के लागो, अनिल महाराज दी बातू पडूचू। हा। बस बातू पडेची, हा। तो ठीक छ बा। हा। हा। सेवकाबाई ये याडीर छोरी। हा। हा, बापूर छोरी। हा, वरसारू 21 रुपया देणगी आयच, ओर अभिनंदन करताणी भजनेन सुरुवात। आणि गुरु माऊली रेताणी के लागो, ठीक छ, बातू पड। हा। बातू पड के लागो। पण। पण पड जायू। हा। तो के लागो डोकरान पटक नाको कन किये। किये। अन के लागो म जर पड जायू। तो। तो के लागो आवडा जान जवान मनक्या छु। हा। तो तार काही इज्जत र कोनी। हा। ओर सारू के लागो तो ध्यानेर माई ल। ल। बातू पडे। पडे। बातू पडे। हा। बातू पडतू पडतू काको शिष्यन काको चेला 52 वर्षेरो पटक नाको। पटक नाको। पटक नाको तो पटक नाको। हा। महाराज कलागो, सारी देशेर माई कलागो मशीन पटक नाको। पण आणि कलागो ई पेच मन का कोनी शिकाय? हा। अरे वेंडो, शिष्य। तू मात जाईस कलागो एक दन। ओरे सारू कलागो एक विद्या म मारकन गोकन रकाडो छु, गोकन। रकाडो। ओरे सारू। काई सुंदर जलम मळो रे नायकडा, जलम पुन्हा मळेनी रे। भारी भागेती जलम मळो रे। ए कुळजो सुनेती आयो रे मनक्या। आहा। कुणसे सुनेती जायेवाळो मनक्या। एरो विचार कर रे नायकडा, जलम पुन्हा मळेनी रे। भारी भागेती जलम मळो रे। ए, पेलो ज मार्ग मीन जगत। आहा। ओ मीन मार्गेन कुण कुण जावच। वा भाई वा। एरो ध्यान करल रे नायकडा। जलम पुन्हा मळेनी रे। भारी सुंदर जलम मळो। जलम पुन्हा मळेनी रे। आओ। आणि असो जलम मळो छ। हा। आणि कुणसे अब अतिथी अंग हमारो सोमला बापू आपुट नायक। हा। मरण चलेगो छ। हा। आणि अब आज घडीर माई कत छ? कत छ? आणि काको गरुड पुराणेर काको लेख छ। हा। आणि आतेती काको हमारो धनु महाराज हुयो, हमारो सागर महाराज रेन केवाळो छ। धुंडिया, धुंडिया। आतेती आज कुणसे मुकामेर माई जाताणी काको बेटो छ। हा। आणि वो मुकामेर माई, हा, कतरा दन रेवाळो छ। हा। आणि वो काई काई करेवाळो छ। आणि वो मुकामेती काको आंग निकळताणी कुणसे मुकामेर माई जायेवाळो छ। हा। ई दोई महाराज रेताणी केन बतायेवाळ छ। आणि कतरा दन रच, कतरा मीना रच। हा। आणि ऊ कुणसो शून्य छ। हा। ई वाते केन बताणो। हा। आणि तमार जो भी सवाल जवाब विये, हा। म तमेन काको ताबडतोब काको तमार प्रमाण लगाताणी देऊ। शाबास। शास्त्रेम भी बसावणो, हा। आध्यात्मिकेम भी बसावणो, हा। कोकशास्त्रेम भी बसावणो, हा। आणि गुरु परिचितेम बसावणो। चारी वाटेर माई बसारते विये तो भजनिया। हा। निका पछ तमार मर्दानगी छेनी, मर्दानगी। छे। सद्गुरुनाथ महाराज।